मृणालायत संस्पर्शादाशुबाहु समन्वितं त्रिशूलं दक्षिणे देवं खड्गं चक्रं प्रमादत दिग्बाणं तदा शक्ति दक्षिणेषु विचिन्तये खेटकं पूर्णचापं च पाशुमङ्कुशमेव च घण्टं वा पुरुषं वापि भवोत् सन्निवेशये मदस्वाद महिषं तदधीरस्तन् प्रदस्वये शिरश्चेत उद्भवं दत्तदानवं खड्गपाणिनं हृदिशूलेन निर्विघ्नं निर्जातन्त्रविभूषितं रक्तारक्तीकृतं रक्ताविस्फुरितेक्षणं वेष्टितं नागपाशेन भृकुटिभीषणाननं शपाशपामहस्तेन धृतकेशं च दुर्गया भ्रमातटीरवक्रं च देव्या सिंहं प्रदर्शये दक्षिणं पादं समं सिंहापरिस्फीतं किञ्चिदुद्धं तदा वामोऽङ्गुष्ठं महिषपरि प्रसन्नावदनं देवीं सर्वकामफलप्रदं शत्रुक्षाय करिं देवीं दत्तदानवदर्पहं स्तयोमानं च तद्रूप अमोरैः सन्निवेशये मुग्रचण्डा प्रचण्डा च चण्डग्ना चण्डनायिका